अउ चलो, हमर भाखा में जउन हे, राजभाखा में जउन हे, शपथ ला नइ लीन, त हमर राजगीत के अनदेखी घलो एक बड़े सवाल पैदा करथे। छत्तीसगढ़िया मन में ये बात के दुख पैदा करथे, रोष पैदा करथे कि जउन बूता हो हे, वो बूता ला आगू काबर नहीं बढ़ाए जाथे? जब हमर राजगीत बाकायदा राजपत्रित होए हे, राजपत्र म छपे हे अउ एला हर कार्यक्रम म सम्मान देना हे, त आखिर एकर अनदेखी काबर? का ये अनदेखी केवल राजनैतिक द्वेष के सेती करे गे हे? ये पार्टी पार्टी के एक दूसर के वैचारिक लड़ाई के सेती करे हे? अगर ऐसे करे गे होही तो ये बहुत गलत चीज हे। पार्टी मन अपन जगह हे अउ माटी महतारी के सम्मान, अपन राजकीय गीत के सम्मान अलग हे। मानथो नहीं आप? अगर ये प्रदेश के प्रादेशिक वंदना बन चुके हवय, राजकीय गीत जउन हे संचर गे हवय, त ओला गाए में, ओकर वंदन करे में, अउ अपन माटी महतारी के पौरी परे में कोई राजनीतिक द्वेष आड़े आवत हे, तो बहुत, बहुत ही निहायत घटिया राजनीति ये हे, बहुत ही गंदा राजनीति ये हे। अगर ये राजनैतिक लोगन ला अगर राजनैतिक द्वेष के साथ ही सत्ता म बूता करना हे, तो का संदेश जाथे? का संदेश जाथे आम छत्तीसगढ़िया मन के बीच में, या पूरा ये एक वैश्विक संदेश का जाथे? आप देखो, जैसे सरकार बनिस, ओखर बाद एक बड़े विरोधाभास ये शुरू होइस कि भाजपा के पोस्टर बैनर मन ले छत्तीसगढ़ महतारी के फोटो नंदा गे। एखर पहिली बड़ा जोर शोर से छत्तीसगढ़ महतारी ला मान सम्मान दे के बूता के शुरुआत करे गे रिहिस हवय, त एला आगू बढ़ाए में का दिक्कत रहिस हे? ये ककरो नकल तो नो हे। अगर कोई दाई ददा के चार लइका हे, तो वो चारों लइका ला अधिकार हे अपन दाई ददा के पौरी परे के, ओकर मान सम्मान में फोटो छपवाए के। कांग्रेस ह करत रहिस हे, त मेंह नहीं करंव, ऐसे वाली बातें नहीं हे। अउ ऐसे वाला बात रहितिस, त चुनाव के पहिली काबर करे रहितिस? चुनाव के पहिली त करे रहिस हवय। बड़े-बड़े ओकर दिल्ली के मुखिया मन आइस हवय, तो जोर शोर से हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना होइस हे, महाआरती होइस हे। यह एक क्षेत्र के अस्मिता के, उहाँ के लोगन के स्वाभिमान के अनदेखी नो हे, या ओला नीचा दिखाना नो हे। ऐसे काबर, काबर ये बात के चिंतन हम करिन कि हमर छत्तीसगढ़ महतारी के पौरी परना तो हम सबो छत्तीसगढ़िया के कर्तव्य हे, हऊ हमन तो परते हन। त एमे राजनीति कति ल खुसर गे, एमे भाजपा अउ कांग्रेस कहाँ ल खुसर गे, एमे सोच कहाँ ले संचर गे कि ते भाजपा एला, कांग्रेस ह एला करे हे, त भाजपा एला आगू नहीं बढ़ावय, अउ भाजपा एला करे हे, तो कांग्रेस एला आगू नहीं बढ़ावय। ऐसे देखे जाए तो राजभाषा के दर्जा जउन हे भाजपा ही दे हवय छत्तीसगढ़ी ला 2007 में। अउ जब राजभाषा के दर्जा दे में ओखर पार्टी के सबले बड़े भूमिका हे, उही मन ओकर श्रेय ले हे, तो आखिर अब वो राजभाखा के चिन्हारी मिले के बाद हमर राजगीत ला जउन हे मान सम्मान दे के जउन महती आवश्यकता के बूता रहिस हे, वोला काबर आगू नहीं बढ़ाए गिस? ये एक बड़े सवाल हे। ये सवाल जउन हे 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया के छाती में हे, फूटत हे। अउ मैं मीडिया ला घलो ये निवेदन करना चाहूँ कि ये 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया मन के हित के बात आप करथव, त 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया के छाती में जउन सवाल ऊंचत हे कि आखिर काबर राजगीत के वंदन काबर नहीं होइस, तो का ये सवाल आम छत्तीसगढ़िया हमर नेता मन ले या जउन हे हाई कमान मन ले, जउन दिल्ली के नेता हे, एखर मन ले काबर नहीं करे गिस? ये सवाल करना रहिस हे, जानना हे हमू ला कि आखिर एकर पीछे ओकर सोच का हे। पूरा छत्तीसगढ़िया मन जानना चाहत हे, ये पूरा देश जानना चाहत हे कि आखिर यहाँ के क्षेत्रीय अस्मिता के अनदेखी काबर? का ये सरकार जउन हे छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ला कुचलना चाहत हे? का ये सरकार क्षेत्रीयता के भावना ला समाप्त करना चाहत हे? भाई, क्षेत्रीयता के भावना कहाँ नहीं है भाई? आज मोदी जी गुजरात में हे, वो बड़े बड़े पोस्ट लगे हे, केम छो गुजरात लगे हे, टीवी में देखा हो आप, चालू करके बैठे हो उते। अउ भारी लंबा चौड़ा बात वो गुजराती में करही, त ठीक है, हर प्रांत में उहाँ के भाखा के सम्मान करना जरूरी है, अउ एकर पूरा जिम्मेदारी हमर क्षेत्रीय नेतृत्व मन ला रहिस हे, लेकिन ओमन कुछु नहीं बोलिस, कलेचुप बैठे रहिगे। काबर कलेचुप बैठे रहिगे भाई? आप ला अपन क्षेत्रीय अस्मिता के जवाबदारी है, जिम्मेदारी है। आपे मन जब गे हो जगह जगह घर के दुआरी दुआरी, तब पूछे हो, छत्तीसगढ़ी में गोठियाए हो, छत्तीसगढ़ी में हर चीज ला करे हो। आपके जौन सबसे बड़े नारा ही रहिस हे, अब नहीं सहिबो बदल के रहिबो, वो घलो छत्तीसगढ़ी में रहिस हे। तो अब जब सत्ता मिल गे, ओकर बाद छत्तीसगढ़ी से कन्नी काबर काटत हो भाई? का वो ह केवल कोई पार्टी विशेष के भाखा है का? भाई, हम सबो छत्तीसगढ़िया के भाखा है, हमर अस्मिता है, हमर क्षेत्रीयता है, वो हमर भाखा है, हमर महतारी भाखा है वो ह। तो ओखर ले अगर कोई अनदेखी होवत हे, तो एक सवाल हमर मन के माथा ले आ सकथे ना, फूट सकथे ना, हमर मन के मुंह ले बक्का बंद के फूट तो सकत हे कि आखिर ऐसे काबर ये अनदेखी करे जात हे। वो मंच ले ही ये सवाल उठ सकत रहिस हे, लेकिन सबो झन चुपचाप बैठे रहिस हवय। बल्कि ये बीच में आम छत्तीसगढ़िया मन के बीच ले, छाती ले ये बात फूटे के चालू हो गे रहिस हवय कि अरे, हमर राजगीत कैसे नहीं बजिस भाई? अरपा पैरी के धार कोनो जगह नहीं गूंजिस। हमन ला राष्ट्रीय अस्मिता ले, राष्ट्रवाद ले प्रेम ओतके हे जतका पूरा देश अउ पूरा देश में जौन गणराज्य हे ततका। लेकिन संविधान जौन कहे हे, भाषावार प्रांत रचना अउ आपके संस्कृति, आपके भाषा, आपके पहचान, येला आप ला संहत राखना हे। तो आखिर हमर क्षेत्रीय नेता मन चुप काबर रहिगे? ये जवाब मैं मांगत हूं ये मंच ले। भारतीय जनता पार्टी के बड़े बड़े नेता मन ले, हमर मुख्यमंत्री घलो ये बात के जवाब देवय, आखिर हमर राजगीत के वंदन काबर नहीं होइस, हमर माटी के वंदन काबर नहीं होइस, हमर छत्तीसगढ़ महतारी के जयकारा काबर नहीं लगिस? ये बड़े सवाल हे। अउ 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया डहार ले ये सवाल ला मैं दागत हूं। ये मंत्रिमंडल जोन अभी बनैया हे, हमर बड़े मुड़ी माई मुड़ी ले पूछत हूं मैं हा कि ऐसे व्यवहार काबर करे गे हे, जेन आम छत्तीसगढ़िया मन के छाती में पीरा के खीला ठोक दिस। अब आपके सरकार बर विश्वास के भाव पनपे में अड़ंगा आगे। कैसे विश्वास करिन आपके ऊपर कि आप हमर क्षेत्रीय अस्मिता ला आगू बढ़ाहू? का खराबी हे, का गलती हे, का संविधान में कोनो कानून हे का अपन क्षेत्रीय अस्मिता ला आगू बढ़ाए ले रोके बर? अरे भाई, जब संविधान ही कहाथे कि भाषावार प्रांत रचना, संस्कृति, सभ्यता ला जौन हे आगू बढ़ाए के पूरा जिम्मेदारी वो प्रांत के लोगन के हे, वो प्रांत के मुखिया के हे, तो आखिर ऐसे अनदेखी काबर? ये बड़े सवाल आम छत्तीसगढ़िया मन के छाती ले फूटत हे, अउ ये अनवरत फूटत रही। आप आखिर का बताना चाहत हव, का जताना चाहत हव? आम 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया समाज ला ये दुख दे के कि ओकर भुइयां म, ओकर माटी में, ओकर महतारी के वंदन नहीं होइस। ये बड़े पीरा सत्ता में बैठे ये सरकार छत्तीसगढ़िया मन ला दे, अउ ये सबले बड़े पीरा हे। आपके उम्मीदवार मन, आपके प्रत्याशी मन जौन छत्तीसगढ़ी के पोंगा पार के गीत गा गा के आम छत्तीसगढ़िया मतदाता मन ला लुभाए हे अउ ये बताए के कोशिश करे हे कि हाँ, हमन छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया अस्मिता के चिन्हारी बर बूता करबो। अउ सत्ता मिलते साठ अतेक बड़ परिवर्तन काबर? ये सवाल छत्तीसगढ़िया मन करत हे। ये मंच के माध्यम ले 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया डहार ले ये सवाल करत हंव मैं हा कि ये व्यवहार का बताए के कोशिश हे। आम छत्तीसगढ़िया मन के छाती में राष्ट्रवाद हे, त उही छाती के कोंटा म प्रदेशवाद घलो जियत हे। हम हमर घर म हमर बड़े दाई के जतका इज्जत करथन, ओतका हमर दाई के घलो इज्जत करथन, ओकर मान करथन, सम्मान करथन। अउ मैं तो किथंव, ये पूरा भारतवर्ष नारी मन के सम्मान के सबले बड़े ठीहा ए, जिहां नारी ला पूजे जाथे, सम्मान दे जाथे। तो मां भारती के संगे संग कहूं छत्तीसगढ़ महतारी के वंदन हो जतिस, त का बिगड़ जतिस? ये पूछत हे छत्तीसगढ़िया मन। अउ जतका हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया विधायक हव, ये सवाल आपो मन ले हे कि आप काबर ए बारे में चर्चा नहीं करे हव, सवाल नहीं करे हव। आप सब तो बैठे रहे उही जगह, अउ आप सबके महतारी घलो हरे छत्तीसगढ़ महतारी ह, या आप नहीं मानव, सीधा स्पष्ट कहि दव कि छत्तीसगढ़ महतारी ला आप अपन महतारी नहीं मानव, बता दव आप। अउ आपके चुप्पी ये बतावत हे, ये अनदेखी के बाद आप चुपचाप बैठे हव, तो ये बताए बर काफी हे कि आप छत्तीसगढ़ महतारी ला अपन महतारी नहीं मानत हव।